जय श्री राम। नमस्कार बंधुगण, आज आपण को प्रभु रामचंद्र एपरी एक चमत्कारी मंत्र कहवाकू जाउछि जार नियमित 108 थर जप बा श्रवण करने द्वारा आपण को अपना जीवन रे सबु किछि मिली थाए जार आपण कल्पना करि थांती। रामंक नाम विशाल नाम अटे। प्रभु रामंक अर्थ हेउछि प्रभु श्री रामंकु डाकिबा। प्रभु रामंक स्तुति जयगान करू करू निज जीवन को समर्पण करिदेबा एवं रामंकु डाकिबा। भगवान रामंक नाम स्वयं एक महामंत्र अटे। प्रभु रामंक महिमा सीमाहीन अटे। आज जो मंत्र कहवाकू जाउछि एही मंत्र जप बा श्रवण करिबा द्वारा प्रभु श्री रामंक परि जीवन बंचिबाकू साहस मिली थाए। एहार श्रवण द्वारा ब्रह्म ज्ञान तुरंत मिली थाए। अन्य नामक अपेक्षा राम नाम हजार नाम सह समान। एही मंत्र श्रवण मात्रे सबु दुख कष्ट बाधा विघ्न अंत होई थाए। भगवान श्री राम को मर्यादा पुरुषोत्तम कहा जाए। मान्यता अनुजाई श्री रामक नाम जप बा श्रवण करिबा द्वारा जीवनर समस्त विघ्न बाधा संकट दूर होई थाए। आपण जदि श्री रामजी को आशीर्वाद प्राप्त करने को चाहते ताहेले प्रभु श्री रामंकर एही चमत्कारी मंत्र जप बा श्रवण अवश्य करंतु। श्री राम अधिक पूजा पाइबा हिंदू देवता मानक मध्यरु गोटे अटंती। प्रभु राम को हिंदू धर्मर प्रतीक बोली मध्य कहा जाए। भगवान कृष्णଙ୍କ छड़ा श्री राम भगवान को हिंदू धर्मर ऐतिहासिक विष्णु को अवतार मना जाए। पृथ्वी रे ताहांकर जन्मर उद्देश्य असुर राजार रावण बध करिबा पई थिला एवं मानव जातिर सत्य पथरे मार्ग दर्शाइबार थिला एवं प्रभु रामंकर अनुसरण करिवार थिला। सही मार्ग रे स्थापन करिथिले एवं प्रभु राम को सर्वोच्च मना जाए। जो व्यक्ति प्रभु राम को नियमित पूजा करे से व्यक्तिर आत्मसम्मान वृद्धि होई थाए। प्रभु राम कठिन परिस्थिति रे स्थिर रखिबार मार्ग दर्शाई थांती। एही मंत्र सकारात्मक ऊर्जार संचार करिथाए। राम शब्द अर्थ बहुत शक्तिशाली अटे एवं मानव शरीरर दुईटी चक्र रे रामंकर वास होई थाए। श्री रामंक मंत्र जप करिबा बा श्रवण करिले आध्यात्मिक भौतिक आशीर्वाद प्राप्त होई थाए। प्रभु रामंक महामंत्र सुनिबा आगरु जदि सनातन धर्म सहित जड़ित रहिबाकू चाहुछंती ताहेले आर्ची मोटिवेशन चैनल को सब्सक्राइब करिदेबे एवं लाइक करिदेबे। कमेंट रे लिखिबे जय श्री राम। मंत्रटी हला ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम आपदामं होतरं तातारं सर्प संपादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमं हयम्। ओम
आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं
लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ
आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं
लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ
आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमम्हयम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं
लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्। ॐ आपदामं होतरं तातारं सर्पसम्पादं लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमह्यम्।